सही कहते रहते। हाँ बाबूजी, अभी ले नहीं कैसे बतैले हमनी से। चल ओकरा दुआर पर, साला कुछ भी होला हमनी की है तो पहले ओकरा घरे खबर पड़ जाला। हाँ, आज ओकरा लड़का के नाम करण बा तो हमनी के कानो कान मालूम नहीं है। चल तो पूछे तनी। चला टमार का हो मत का भइल बा। ई पहले बताओ, साला हमनी की है कुछ हो होला तो तहारा के पहले खबर करनी सो हैं। आ तहारा की है तारा लड़का के नाम करण बा तो आज तक हमनी के मालूम नहीं खे। अकेले अकेले सब खा जाए के चाहत रहो। बैगन खर्चा बचावे के चाहत रह। सब खर्चा बचा ले, बताओ से का हो जाई। तू कहे के का चाहत रह मोरे, साफ साफ बताओ ना। सही सही बताओ, तारा लड़का के नाम करण है कि ना। हाँ, हमरा लड़का के नाम करण हटे, हमरा लड़के के नाम सीमा हटे। का हो गइल भाई, का हो गइल।